जय श्री श्याम, सारा नै हाथ जोड़ के राम राम। और मेरे चैनल पे सब दर्शकां का, यूट्यूब फैमिली का, सबका स्वागत है। और आज मैं अपनी सहेली के साथ किसे फंक्शन में जा रही हूँ और दिखाऊंगी तमने किसा के रहा। बहुत बढ़िया लग गया। शाम का टाइम है यो, 6:30 बजे, 7 बजे का। और राम जी कति घुटिया खड़्या था, मका बेबे कदे बरस जा, काम सारा खराब हो जा तेरा। देखो भगवान का आगे हाथ जोड़े टेक राख दे तो ये द्वारका मोड़ पे, हाँ, न्यू न पालम कान्या गए थे, जावांगे। और फिर द्वारका मोड़ तो मुड़ लिए ने, जब देख किसा पेड़ पौधे हरियाली उरान आ गया, फिर खुला इलाका। न्यू तिलक नगर आ रोड पर तरह भीड़ भाड़, और इस रोड पर है कति छीड़, बहुत सुथरा देखे, बढ़िया पेड़ पौधे, हरियाली खूब बढ़िया। फिर पहुंच गए थे उड़ा आगे जाके, फिर और जो भाई दो चार, दो चार कई गाड़ी थी, जणु आमते जामते जावे थे, तो आड़े इंतजार करण लाग रहे थे खड़े खड़े, घणे हो गए थे। तो खड़े थे सब, अक आ जा, आ जा, लाइट चली गई थी, गली में खड़े थे, कति घुप्प अंधेरा हो गया। मका अच्छा काम होया, लाइट गई से मौका पे, लाइट ने भी बजाना था। और गर्मी हो गई थी भयंकर। और गर्मी जो कर देखो बरस जा है, जो तो कसूती भयंकर गर्मी हो गई है, सबने बेरा है। और तो ढोल आले ढोल बजान लाग रहे थे खूब, पर डांस करण लाग गई थी छोरी सारी, नाचे ले इतने खड़ी हो गए तो ये छोरी सारी डांस करण लाग गई थी। खड़े खड़े के करते, खड़े खड़े घणी बार, पौना घंटा कम तो कम खड़े रहे। क्यों आन जान में इस टाइम पर लाग जा जाम, तो एक दो, एक दो आवे थे, वो जाम में फंस जा, इसलिए टाइम लाग गया। फिर अपना नाचन कूदन लाग गई छोरी, फिर सारे पूछ लिए जब बहुत बढ़िया ढोल आए थे, बहुत बढ़िया लागे। छोरी देखे के सुथरा डांस करें, कति तोड़ बैठा रही है डांस करण का। तो या फोन की लाइट कर दी थी फिर छोरिया ने अपना डांस दिखाण ताई। छोरिया का तो आजकल चार हुए है, मनोज की छोरी नाचण लाग रही है छोटी, देखो के सुथरा नाचे है। अरे लाइट, थोड़ी थोड़ी लाइट थी, उसमें थोड़ा दिखे है, तो बढ़िया नज़ारा था बहुत। भाई ढोल मारते तो सब का पाँव उठ्या करे, दम दम हो गया जब। अरे या नाचे है कमला की बाण की छोरी, ये बहुत सुथरा नाच्या करे इसकी बाण की छोरी। फिर ये बढ़ के आ गया था, देखो यो के बढ़िया मनीषा, इसकी छोरी का, कमला की छोरी का छोरे का जन्मदिन था, तब बहुत बढ़िया प्रोग्राम कर रखा था छोरी ने, कत्ती काम मिल। तो ये बाहर खड़े थे गेट का आगे, फिर ये ढोल आले बजाओ थे, ढोल बजा के लेके गए थे सब ने। तो सारी फिर ढोल बाजन लाग रहा था, आवाज मन्ने अपनी ही दे दी भाई, कॉपीराइट लाग जाए फिर वीडियो पर, डीजे बाजे था। फिर इतना ये डांस करें, दिन की तैयारी ना हुई थी भाई, तैयारी होने में तो टाइम लाग गया है। ये खड़े थे बाहर, और फिर बेरा नी इनका के रवाज से, या छोरी है इसका आए थे सब, तो या बारना में खड़ी है सबका स्वागत के लिए। फिर इसने कोले चढ़ाए और फिर सबका न्यूली मीठा मुंह कराऊंगी। मुझे कि सबका अलग अलग रवाज, किसी के कुछ रवाज, किसी के कुछ रवाज। अलग अलग रवाज। अपने तो भाई जो गाम गैल और सबकी अलग अलग रवाज। या तिलक कर करके सबके भीतर जब बड़े, जब सबका तिलक करे थी, तो अब अपने रीति रिवाज अलग अलग हैं सबके। ये सारे भाइयां के इसने तिलक कर करके भीतर गए, न्यू बात में होया करे अपने तो भारत हो। फिर बोली, इस गांव में या रवाज है। मैं कहा, होगी भाई, आप अपनी रवाज सब करें हैं, करनी भी चाहिए। सारे भाइयां का इसने तिलक करया। और फिर एक दो भाभी थी, उनके भी करेगी, सबके तिलक कर करके भीतर करे। काम में लग गया कत्ती, सब हीरोइन बड़ बड़ के जा रही थी, सब अड़ोसी पड़ोसी सब आ गए थे। या इसकी भाभी है, भाभी के तिलक करया, बुला ली थी, चली गई थी आगे, फिर बुलाई, सबका मीठा मुंह करया। अरे गर्मी भी भयंकर थी, कसूती गर्मी पड़े भी बहुत भुंडी। फिर ये केक काटण की तैयारी कर ली थी, मनीषा का बटेऊ है। अर सब बालकां तै टोपी पहराई, टोपी ले रखी थी सबकी। तो सब बालक राजी हो रहे, कति टोपी पहर पहर के। इब आजकल तो भाई जन्मदिन मनाओ हो तो कति रगड़ा ए ठा दे बड्डा। इब आसान थोड़ी है। यो छोरा है जैकेट वाला, इसका जन्मदिन है आज। ये हो गया 5 साल का। अर तो जब ये आण नहीं पाए थे, कोरोना में होया था यो। फिर यो इस ताईं इसका के ले आया, फिर यो भावना इस तै पहराण लाग रही थी। तो मनीषा ने बोली, हट, यो अच्छा नहीं लागता, हटा इसको। फिर कदे पहरा दे, कदे काढ दे छोरा कहने। फिर केक आ गया था, देखो कितना सुथरा बड्डा केक है। और भावना लाग रही तैयारी करण की, भाई तैयारी में तो ये मौसी मासी ये तैयारी करया करे। केक काटण की तैयारी शुरू हो गई थी। देखो यो है केक, बहुत सुथरा केक था। देखो वो याक्षी के नाम है इसका, बेरा ना। सब तै पहले केक काट के ये सब तै खवाओगा, यो खवाण लाग रहा है। एक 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 करके सब फोटो उतरवावे ना, यो चक्कू सा ले रहा। अर फिर माँ भी कित पे चल रही थी बेरा ना। अर पे चले जा आदमी, एक आदमी करणिया हो ना तो पे चल जाया करे है। दूसरे तो बात ला दिया कर, पर पे चल जाया करे। ये मनोज की छोरी है, खाण लाग रही है दोनों चिल्ली पोटैटो केक बोल्या करे वो सौदा। अर तो ये काटण लाग गया छोरा केक। अर ये जणू फिर गिफ्ट गिफ्ट संभाले ये छोरी दोनों। यो इसका के दादा लगा था रिश्तेदारी में, इस पे केक कटवाया था। यो बहुत बढ़िया लगे, बड्डे आदमियां की इज्जत करनी चाहिए आदमी ने, जो घर में बड्डा हो, रिश्तेदारी में हो। तो वो बुला के इस पे केक कटवाया था, तो सभी फिर गिफ्ट देण लाग रहे थे। और छोटा छोरा यो अपनी नानी तै केक खवावे है कमला तै। सब तै अपना अलग अलग सब तै केक खवावे था और सब अपने वीडियो भी बनाए थी, फोटो भी उतरे थे। ये तो यो काम पहले है। और या मनीषा अपने देखे सब ने रिश्ते तो कोई रह गया, के कोई रह गया, और रहे बिना कोई रहा नहीं करे है इस काम में। एक आदमी पे चल, घर आला आदमी पे चल जाया करे है, और पाछे न्यू कहेंगे, न्यू ना करया, न्यू ना करया, यो काम हो जाए, सबकी गल्ले है यो। और तो सब ये गिफ्ट इकट्ठे करे थे, मामा मामी हैं इसके, मनोज, मनोज की बहू। और सही है भाई अपना। ये इसकी बुआ थी, ये मौसी की छोरी है, बुआ लागे है इसकी। सब अपना गिफ्ट देते गए, फोटो उतराते गए। तो ये तो कई बार तो छोरे नू कासा ना मिल्या, कोई तो इसका मुंह गलाओ, इसका मुंह दिया कति बैंड बेचारे का। बेरा नी या के रिवाज से, चाहे बड्डा हो चाहे छोटा, जन्मदिन जिसका हो ना, उसका मुंह न जांच दे कति। ये भावना की मौसी की छोरी, ये घणा धांसे है। मका बताओ भाई, छोरा का मुंह भुंडा करो गर्मी के में, पर है मजाक चाहिए सब ने, सही है, जब मजाक अच्छा लाग्या करे है इसे काम में, मजाक रहना चाहिए, बढ़िया लगा है। इब आ गया था मेरा नंबर, मन्ने भी मका लिया बेटा, मैं भी कर दूँ गिफ्ट दे के, और मन्ने भी लगाया मुंह पै, खवाया छोरे तै। और फिर या खाने की तैयारी हो रही थी। देखो खाना पीना बहुत बढ़िया खाना बना रख्या था, रायता, चावल, छोले, मखनी दाल, रोटी या सोयाबीन की सब्जी, भाई कई दो तीन ढाल की सब्जी थी। और खाना बढ़िया बना रखा था, एक नंबर का। गर्मी के हिसाब से, गर्मी इतनी भुंडी पड़े थी, गर्मी में के खा ले आदमी, बहुत भुंडी गर्मी थी। और ये चाट पकौड़ी, आ जाओ तम भी खाना ले लो गर्मा गर्म, कति शुरू होया है ताज़ा ताज़ा। खाओ, चाउमीन पे पड़्या करे दुनिया टूट के। आओ सब खाओ खाना, रात का डिनर। और फिर इनका लेन लाग गए थे यो देखो इन पीलिया लेण की रवाज, सारे आदमी कट्ठे हो गए हैं, ज्यूकर अपणे भात में होया करें। तो भाई सबका अलग अलग रवाज है। तो पीलिया ओड ओड कूलर दे राखे थे, फिर भी गर्मी न्यू कहती, बस मैं कम ना हूँ, के मैं लगा ल्यो चाहे। बहुत भयंकर गर्मी थी। राम जी आया नहीं, चोखा ना आया तो, पर टेंट भी वाटर प्रूफ लगा रख्या था, वह तो कोई दिक्कत नहीं थी, पर आया ही नहीं। फिर ये कपड़े हैं कान्हा जी के, कान्हा ले रही है, तो दो जोड़ी कपड़े कान्हा जी के और एक चांदी की बांसुरी और मुकुट मका। तो ये भी सब तै पहले ये दिए थे, मका भगवान जी को मानना चाहिए सब तै पहले। फिर ये सबकी मानता नै ज्यूकर किसे किसे का तो भाई सूट एक बै दे दे सारी छोरियां नै, चालण लागे जब। अर इनके ये तो कई जगह देखी है मैंने ये चीज, आड़े बस पंचायत में बैठे देवे हैं, सब तो आदमियां तो देण लाग रहे, फिर आप अपनी लुगाई ले जाएंगी। सबके नाम बोल बोल के, चिट बना बना के, लिख लिख के धर राखी हैं। बस ये आजकल तो यो ही है ना, उसने टोह, उसने टोह, अपना नाम लिख कर चिट घाल दे है। सब स्याणे हो रहे हैं कि मैं कहने की जरूरत नहीं, पढ़्या नाम और पकड़ाए दिया, फट फट दे काम हो गया है। यो बहुत बढ़िया सिस्टम हो रहा है, पर्ची लगा के चिट लगा दो, नाम लिख दो, गदा गदे जाओ। और यो इसका ताऊ का छोरा, जो बड़ा स्याणा घर में होया करे, वो ही करया करे मानता ने। पहले तो देखे पंचायत के काढ़े, गौशाला के काढ़े, सबकी मानता ने करी। और यो किसी ने गिफ्ट दिया था गधा हनुमान का, तो मनीषा का बेटे ने बढ़िया लग गया, इसकी गैल मजाक करके, अरे ये तो बहुत अच्छा लगा मेरे को, इसकी वीडियो बना मेरे लिए। तो या दोघड़ है मनीषा की, और पांच दिए थे बर्तन, और या दोघड़ और श्रृंगार का सामान जो भाई छोरी का होया ये करे। और ये है टूम। तो ये दिखाण लाग रहे थे टूम, छोरा की तो चैन दे राखी थी, और जो बड्डी छोरी है बड्डी, 12-13 साल की, उसकी चांदी की चैन दे राखी थी। तो चैन न्यू बोली, मेरे बेटे ने ज्यादा शौक है चैन पहनने का, इसने चैन अभी पहराओ। तो चैन पहराण लाग गए। फिर इसका पापा इसने हंसण लाग गया, अब चैन पहर ली, अब तेरे लिए लड़की ढूंढ दे, तो देखो कैसे कर रहा है। अर तो मका देख, छोटे छोटे बालक भी शर्मावा है बेचारा, सै कै दिन का, 5 साल का। अर तो हंसण लाग रहे थे, मका तो चैन डाल दी। फिर हंसी गल्ले तो भाई चलते रहा करे, या छोरी इस ताई ल्याए थे चांदी की चैन। जो मनोज का छोटा भाई है गोलू। पर तो कई साल छोटा ही छोरी तै, इस तै या चैन पहराई। अर छोरी का था ओम पाजेब, सोना का ओम और पाजेब और चुटकी। और ये दोनों चैन थी ये। और यो श्रृंगार का सामान, वो पांच खिलौने। और ये वो बाणा करेंगे, पीलिया ल्या राख्या था भाई। उस टाइम पर तो बात अलग होती, पीलिया उढ़ा के दोघड़ पूजे, परिवार अपने इस तरीके तै कर दिया, पर यो भी अच्छा लग गया। पर छोरी मन्नै इतनी अच्छी लगी कि देख ले, सारे आदमी बैठे हैं, देवर जेठ, पितसरे, कोई मालसरे, तो मुंह नहीं उघाड़ती कती भी। फोटो वाला ने बोल्या मुंह उघाड़ ले, बोली नहीं, फोटो लेना है तो ले ले, नहीं तो मुंह नहीं उघाड़ूंगी। पर सही है, आजकल के बालक तो है ना, न्यू बगा दे चुन्नी ने, कौन देखे है ये फंक्शन में, तो फिर भी बहुत मुश्किल तै छोरी ने फोटो उतरवाया। मर्यादा में है अपने, मर्यादा बहुत अच्छी रहे, सिर पर लत्ता बहुत जरूरी हो है, अच्छा लागे है। उघाड़े सिर कुछ नहीं, सिर ढक के रहना चाहिए लड़की ने, बढ़िया लागे बहू बेटी ने। मुंह ढके अच्छी लाग्या करे है। फिर ये डांस की तैयारी कर ली थी, छोरी करें थी डांस, मका ल्या डांस दिखा दी थोड़ा हा। फिर बहुत सुथरा डांस करया छोरियां ने, तोड़ बैठा दिया डीजे पे, खा खा के खाना। और फिर मका, फिर पसीना में पसीना हो गई थी, खूब डांस करया छोरियां ने। डांस का तो भाई आजकल की छोरियां ने चाव होए है, कति तोड़ बैठा रही थी डांस करने में तो। और गर्मी भी कसूती नहीं हुई, बस गर्मी कम ना हूँ, पर गर्मी ना माने थी आजकल की छोरी कसूती ढाल। ये मनोज की छोरी भी देखे, छोटी छोटी हैं, कति तोड़ करेंगी डांस करने का। बहुत बढ़िया डांस करया इनने भी। आजकल की छोरी तो भाई होई हैं, बच्चे छोटे छोटे, उनका चाव हुआ है घणा ही। और सबने खूब डांस करया, खूब मजे आए, बढ़िया लागे, एंजॉय खूब करया। बढ़िया जन्मदिन मन्या बेटी का लड़के का। और फिर इब अगली वीडियो में फिर मिलांगे। आज के लिए इतना ही है। वीडियो देख्या करो, लाइक करया करो, शेयर करया करो। और देखनी चाहिए वीडियो, इतनी मेहनत करके वीडियो बनाऊँ हूँ बहुत घणी, घर का काम भी, डेयरी का भी। राम राम सबने।